तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के ब्लॉग शुरुआत करत हूँ एक नए वीडियो में, आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो अभी के अभी 6 बजत हे अभी। Good morning Aruna. Good morning. Good morning Monty. Good morning. Good morning. हाँ, अब इकर मन के आदत एक बहुत बेकार है, 6 बजे 7 बजे सो के उठथे संगवारी हो। अपन ससुराल में जाही त इसने करहू तुमन ह? आई? चलथे भाई मन सिखोही। वाह, अब एक झने हावे संगवारी हो, 1-2 मिनट बस ब्रश हंसथे संगवारी हो, 2 मिनट बस हंसथे ब्रश ला या एकदम अहे टाइप के हावे। मोंटी 2 दिन हो गए, जिस दिन के आते दिन के ब्रश नहीं घसे हुआ, इसने चाय पियत हे, इसने खाना खात हे, माँ ओकर बैठे होथे, हाथ चाहत हे, देखत हे कैसे कैसे देखत हे, घुर्री घुर्री संगवारी हो। एकरे तो मोंटी हावे, ब्रश नहीं घसे, जिस दिन के आते दिन के ब्रश नहीं घसे संगवारी हो। अब अरुणा जब स्कूल जा तैयार हो गई, अभी स्कूल जाए बर। अब आज पेपर है, वो ये 4 आना है, याद नहीं संगवारी हो। आज एकर पेपर है, लेको कनी याद नहीं है, पढ़े लिखे बर पूरा गधी है, आवाज नहीं ते। वाह, आथे पढ़े बर पूछो एला, 4 आना पढ़े बर नहीं संगवारी हो, आज एकर पेपर है वो एकर। त संगवारी हो, काली जोर हमन खान सूजी, त आज खाबो सेवई। त अभी मोंटी है, अभी संगवारी अभी रोटी बनात हे, अभी का खाबो आज मोंटी? सेवई अउ हाँ, सेवई अउ रोटी खाबो संगवारी हो। काली जोर हमन खान सूजी, त माँ ओड़ा चले संगवारी हो, वीडियो में नहीं आऊँ कही कि अभी माँ बनात हे सेवई, आप मन ला देखा देत हूँ। ये देख, अभी माँ बनात हे, माँ वहाँ डाहन लुका के ओडाहन चल दिस, हम वीडियो में लाई गई के ओडाहन चल संगवारी हो। मोंटी अभी ये दे अहे बनात हे, रोटी बनात हे। अभी अरुणा भी स्कूल के, अभी अरुणा ला ही ना का जो पेपर है, जब पूछू संगवारी हो का पेपर वैसे करके। अभी अरुणा भी गे अभी, अही तब अरुणा से आप मन ला मिलाहूँ मैं। संगवारी हो, अभी अरुणा स्कूल आगे, चलो आप मन ला अरुणा से मिलाथों मैं। हाँ, एत बैठे अरुणा, एत बैठे संगवारी हो, अरुणा ये देख सकते हो, एत बैठे है दे। स्कूल के का पेपर रहिस आज हो? अंग्रेजी। आज एकर अंग्रेजी पेपर रहिस अउ याद कुछ नहीं करिस संगवारी रे। अंग्रेजी की स्पेलिंग बताओ ना। आई? वहाँ देख, अब एक जा संगवारी, अब मैं नहीं बताऊंगी कि जावा से देख सकते हो, हो गया ना, बेइज्जती का सब कहा था अभी। आज अंग्रेजी पेपर, सब अंग्रेजी के लिए स्पेलिंग मालूम नहीं संगवारी हो एला। अउ का बोलथे, सुबह ले ना उतना दूर उठ के गे रहिस, अब एला पढ़े वढ़े कोई कुछ पढ़े नहीं रहिस, इसने बिना फात लगे रहिस। अभी दबा के सेवई के भी सेवई बने ना, तो कहाँ खाऊं दी? पूरा खा रहे हैं, वाह। तो कनक नहीं बचा। अब्बड़ कन बचा संगवारी, एकर बर अभी खाई, अभी दबा के भी देखत रहे। तो संगवारी हो, अब ये कैमरा बंद कर दे रही संगवारी हो, बेटा, अब बंद करा संगवारी हो। अरे माइक है रे, बोल तो। ये संगवारी हो, ये तो रुसा के भी अब हो गया, अभी दबा के खाना खाई संगवारी हो, अभी चल जाए सेवई खाई यार। अभी ना इंग्लिश पेपर से चीट लग रहा है, अतिक पर चीट लग रहा है, देख देख के लिखे पूरा हुई है इंग्लिश पेपर के, लिखे ना हो? कहाँ लिखे हो? लिखे संगवारी हो, झूठ बोलत हे, काबर के रात में लिखे। अब वो एक झन कल जागरे रहन बैठे हो, मत वो कहा संगवारी हो ये दे। अब एक झन मोंटी है तो खाल बैठे संगवारी हो एकदम। अब बिचारी आज चल दिया, जो छोड़े लगी संगवारी हो, मैं काला बतावे बैठे बिचारी है ये दे। ना वो आज घर जाबे ना हो। ये दे बिचारी आज छोड़े लगी संगवारी हो, और ना बैठे अभी ये खाबो दाई है ना, अभी यह खाई, अभी का बोलथे, सेवई खाई अभी तो देखूँ, कतना कन गाई तो तुम्हारा देखूँ संगवारी, अभी दबा के अभी सेवई खाबे ना हो हम। कहाँ खाऊँ? हमने पूरा खा रहे वाह, अभी एक कढ़ाई, बचाए नहीं है। एक कढ़ाई बाँचे संगवारी हो, अभी दबा के सेवई खाई, अभी देखा तो अभी एक देखते हो संगवारी कतना कन निकाले अभी, ओ दे सूजी, ओ दे एक कटोरी खा के ओड़ा दिस संगवारी हो, एक कटोरी हो दाऊ खाते छो, देख दू कटोरी खा दिस हो, खाए बर एक नंबर के हाथ रही ना, देख ना ले बोल ना का हो गया अब। ओ कटोरी के ते खा, सब मोला बड़ा बोला था। नहीं संगवारी, वी खाइस हे एक कटोरी खाए पूरा फुल, अब एक कटोरी दाऊ मोर डान खाबड़ा थे, बहुत खा रही से हाथ रही नहीं एक नंबर के। अपन खाए है मोर डान फेंका थे। वाह, तोर डान फेंका थे, मैं काबर फेंकूं मैं बता भला। जय संगवारी। अरे ओकर दांत देख संगवारी हो, दांत। मोर बैग ला लुका दे। ये तो संगवारी हो, अभी मोंटी अभी घर जाते बिचारी अपन बैग ला खोजत हे ओ डाहन। अब ये मोंटी के ओकर माँ हरे संगवारी हो, तभी लेगे बर आहे ला रुकेल कहा जाते, रुकत नहीं है यार। हाँ, ये दे मोंटी के ओकर माँ है, अउ ओकर बेटी ओ डाहन है, बैग ला खोजत संगवारी हो, तुम्हारा काला बताऊं। अब बताऊं बड़ी माँ, वो आहे ते दिन के ब्रश नहीं करे हुआ, नहीं कर, नहीं पूछ के देख ओला। नहीं पूछ के देख ना, वो आहे ते दिन के ब्रश नहीं करे, इसने खा दिया, 2 दिन हो गया हो। अब अभी जाऊंगी कहा तो नहीं पूछ के देखो, डाला देखा वो दे। अब हंसा देती आप वाला ते हैं। वो नहीं आओ कहा संगवारी देख, अभी ओमन घर जात हे, वो लेगे बर आए हो, बड़ी माँ फोन कर दी, मोर बेटी ला, मोर बेटी ला कहा दी संगवारी हो। वो अभी जही वाला घर में अभी सांझ के पहुंचाने वाला रहे हो, लेकिन का करबे, लेगे बर आए तो जावत हे, अभी मोंटी अपन बैग ला खोजत हे, अभी आन दे ओला तान मिला हूँ तुम्हारा ला। का तोला रे? ए, आगे कब आवे मोंटी, अब जात हते हो। अब हो गए तोर बिहाव बर। हाँ, मोर बिहाव बर आए, मोर बिहाव बड़ दिन हे अभी। कब होई, इनका भी कोई गारंटी नहीं है अभी कब होई ते। बता कब अभी, बताए मला। ते लेगे बर आवे तभी आऊँ। बात मत जाए दे, तो लेगे बर गे रहे हो ना, मत जाए दे। अब ये जा संगवारी, अभी लुहा तक छोड़े बर जाऊँ। चल, बाय कर, बाय कर, हाँ, जा, जा। चलो, जात हे संगवारी हो, अब हो गया, जात हे अब। आई, तहूँ जात हस सोनी गाँव? आई? नहीं जान। काबर नहीं जात हे? हाँ। हम घर में रहबो। घर में रहबो हे तभी। अब एक सेवई खाई, अब एक कहे बचे ना, तेला खाई ना होते हैं। सेवई ला पूरा खा रे, मोर बर तो एको बना नहीं बचा। मैं नहीं खाऊँ, यही पूरा खाए संगवारी सेवई ला भी, अभी अउ खाई अभी। एक परत के अभी अउ खाई अभी, देखत रह अभी। अभी खाए तेल पलंग में मढ़ा दे है। वाह, मैं नहीं मढ़ा, यही मढ़ा है। और ये पहली बता। चल, मैं तोल दिखात हूँ, कतेक मढ़ा है। नहीं मढ़ाऊँ संगवारी, सही था, कटोरी वहां दे मारे दे, कटोरी वहां दे मारे संगवारी, मैं नहीं खाऊँ। ये खाए पूरा ला। अउ अलग से आज तीन घाव भात खा रही, सब तीन घाव। नहीं, मैं तीन घाव नहीं खाऊँ, अपन चार घाव खाए, मैं दू घाव बस खाऊँ ना। ए, झूठ बोला थे रे। स्कूल ले आ तो तीन घाव खाओ। हाँ। तान हो गए तो। वाह, तीन घाव खा रही सब। अब बिना ब्रश करे बिस्कुट खाई, तब आँख में ब्रश करे, तब खाना खाइसे यार। अउ सेवई खाइसे तीन कटोरी अउ तीन अपन खुदे ब्रश नहीं करे, दूसरा बोला थे। मैं करे हूँ, मैं सही बता कर देख, मोर दाँत देख, देख, अब एक देख, देखा मोर दाँत ला। देख, के बने दिखा देख, काई रच, काई रच, देख, काई रच। उसके दाँत में काई रच है, दूसरा के दाँत में काई रच है, कहाँ थे? अब संगवारी बताए थे, वो रोज की वीडियो है ना, 8 बजे, आज ही रोज सुबह 8 बजे देखो वीडियो ला, 8 बजे फिक्स 8 बजे डालत हूँ रोज की वीडियो ला। ना नोनी? हाँ, और लाइक जरूर करू। हाँ, लाइक जरूर करू। देख, लाइक और लाइक काला कथे बताओ ना। अब नहीं जाने, लाइक काला कथे। घंटा दबा दो तो लाइक। वाह। ये घंटा कथे, घंटा नहीं का मंदिर, ये घंटा कथे होला। ए दे संगवारी, अरुणा भी माटी खने बर आहे कोंडनी ना, अउ खनन नहीं सकत हे। ए दे, इहित बैठे कोंडनी ना ले दे खनत हे। अउ मोला खन कहात हे, मैं मोर बांटा लेके अभी कोंडनी ना अभी खनत हे, ले दे के दे। अपन एको कहाँ लेगे वेगे नहीं है, बिना मतलब के बोला। वाह, लेके आ गयो संगवारी हो, यही कोंडनी हावे एकदम। चल, तो खनन हावे कते कर लेगे है। लेके आहूँ मैं हावे, खनन नहीं सकत हे अभी, देख वो दे, कैसे करा तेरा वो, कहूँ काला जोर ले, वहाँ देख, और लेगा नहीं सके, देखबे अभी। हम तो लेके डरबो ना। ले उचार भला, ले उचार भला, जा लेके आ भला। हाँ, ले उचा, हाँ, ले उचा। ये दे, ले देख, ओ दे, ओ दे, ओ दे। ले देख, उचा दे संगवारी हो, देख, ओ दे, ए दे, हाँ। उचा डरे हो नहीं? ले देख, उचाई से, जा ले, क्या होला? त आप मन देख सकते हो संगवारी, मोर भात नहीं देथे, वो अपन ह खाए बर बैठ गए हो दे, अतना कला खा रहे हो दे। और स्वाद कैसे बता, स्वाद कैसे? एक नंबर। स्वाद तो गजब का है। ले खा तो। वाह। ओतिक जाले घूमे ल गे रिहिसे, त हाँ। बने खाए ल बैठ गे, देख 9 बजे ल जात हे। हाँ। एमे देख के बोल कैमरा में। मोल खाए वाए बर नहीं दे संगवारी हो, एमन अब्बड़ जान हो गया, हाथ 9 बज के मोल खाए बर नहीं देथे। और अपन हाथ रही ना सन खाए बर बैठ गे देख एला। वहाँ दे ता तो तिक जाले घूमे ल गे रेस, त मैं कतिक जाने देखते 9 बजत ता। वाह, त का हो जी, दे दे, निकाल के देबे, त 8 बज गे संगवारी घूमे ला। अभी हदरही ना खाए ल बैठ के देखा था, से बैठे रहा एक जना। तो हदरहा है, दूसरा बड़ा हदरहीन बोला थे। वाह, ई हदरहीन हावे संगवारी हो, देखा तो नहीं, आगू में बैठे ना, ती हदरहीन हावे रे। ये दे। ये पाछू में बैठे ना, ते हरे हदरहा। मैं नहीं हूँ संगवारी हो, वाह। ये दे। वो तो दिखते नहीं है, वो दिखत नहीं है। नहीं दिखत है, मैं नहीं हूँ संगवारी हदरहा, ई हावे, ई हावे हदरहीन एक झने, मैं नहीं हूँ। ई हावे संगवारी हो, एकदम हदरहा, एकदम हदरहा। देखा संगवारी, बैठे है, दे, दे। अब एक झन और हावे, उदे माँ हुआ संगवारी हो, देख के भगा गे हो। अभी मोला अभी खाना नहीं देते अभी। तो संगवारी हो, आज के खाना में हावे हे, देख सकते हो, ये दे चेज भाजी और दाल हावे हे। और मोर चेज भाजी एक कनी खावे हो, एकर अब्बड़ कन हावे ये संगवारी हो। संगवारी हो, आदमी अकन हावे, वाह, नहीं है। चेज भाजी दे कहाँ दे कहुआ एक कनी खावे संगवारी मोर हो। अब बहुत जन हो गया, मैं खाना ना खा लेता हूँ। अब खाना खाए के बाद अब वीडियो यही कर एंड करबो, काबर की वीडियो बहुत ज्यादा लंबा हो गया। तो वीडियो का करिए मना? लाइक कर। अउ? सब्सक्राइब कर। अउ? हो गया। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगी तो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। और आप मन ला मिलबो कल के नेक्स्ट ब्लॉग में। और रोज हमार वीडियो आ जाई सुबह 8 बजे। नौ नोनी? के बजे? अब इंग्लिश ला 8 बजे का कहते इंग्लिश में? हाँ? अउ? बोलथे त एक कुछ वाला इंग्लिश में 8 ला का कहथे, कुछ वाला बताओ कमेंट में। इंग्लिश में बताओ संगवारी हो, 8 ला का बोलथे? अउ संगवारी हो, बोलना संगवारी हो। तो यही कर अपना ब्लॉग ला एंड करो संगवारी हो। तो आप मन ला मिलबो कल के फ्रेश ब्लॉग में। ओके, बाय।